हमरे ये समझ में ना आवत हो कि गदर वन में का ने तनी लड़ाई झगड़ा मार पीट बम गोली कुल चलल। कुल चला। कैसो कैसो अपने बेटवा के माई के लेके आई न बेचारू त ई दोबारा उनका बेटवा का करे वहाँ माई हो गल हुआ का करे वहाँ गई। बहुत सही नहीं बकचोदी लड़का का हो ना, वह लड़का का गलती हम कहती है देखिए कुल देखले रहता है न देखले रहते मान ले धोखे से चल जेते तो अलग बात हो तय वहाँ रहले कुल बात भइल पापा मैं भी जाऊंगा जाऊंगा कहले रहले। हाँ गईले कुल लफड़ा भल लड़ाई झगड़ा कुल भल तो दोबारा का कर अपन मतारी वहाँ गईल। सही बात तो ये समझावे वहाँ के हो नन्ना भी ना हुआ, नन्ना भी मर गई न, नन्ना तो मर गई। 15-20 साल बाद तू अपन यहाँ पढ़ले लिखले होता कायदे से नौकरी ड्यूटी कैले होता कहीं गईला हाँ पाकिस्तान माई गयल काहे बजे के रहल। हाँ बहुत सारी बात है।